असा दोगांयकूय वडकोशेचो आयज दीस जावन आसा तुमच्या गोल्डन जुबलीचो 1974 11 तारीख म्हयनो मायाचो सांत तोमास इगोर्जेन साक्रामेंत जोडलोलो काजाराचो 50 वर्सां आदीं पादरीन एक व्हड केलोलो आयज पासून बांदलोलो एक व्हड सांबाळलो खोर्या मोगाचो वालोर तुमी समाजाक दाखोवन दिलो एकामेकाक सांगात दिल्लो देखून हो दीस तुमकां मेवलो एकामेकाक सांगात दिल्लो देखून हो दीस तुमकां मेवलो Zuzanani Terezinan mukelolo Koro mukelo dekun fudar tanso zalo boro Hatak hat galun rauli odrushkak fudo kelo Ekwata rauli dekun dewan gatlo ala shiro Sodans dogai ekamekak तुमी मोगान सांबाळटात कसली चूक जायी तर सोसमोन तुमी घेतात सदांच दोगांय होशीच उरोन फामील रोजारान मागता 50 आसलेली शिंबोर जावंक दुजांवूय हांव देता 50 आसलेली शिंबोर जावंक दुजांवूय हांव देता एकवटार देवान तांच्या बागेत एक फूल दिलें ताका सुखान वाडूंक तांणी जायते कोश त्रास भोगले गोवाचो बारूण करूंक तेरेस नांदोरची पण चलयले एमपीटीन काम करून सुसेन दुवेक काजार केले आयज सुसेन 80 वर्सांचो आपलो सोलोम दीस मनयता देवान लांब जिवीत तुका दूख दुआ शेता हॅपी बर्थडे टू यू नाना सीड रॉयलियम तुका विश कोत्ता देवान हो कुटुंब खुशाल दवरून सावूद मोजी सोपयता देवान कुटुंब खुशाल दवरचो सावूद सोपयता